कश्मीरियुनि सां इज़हार यकजहती ऐं भारत में मुस्लमाननि ते थींदड़ ज़ुल्म ख़िलाफ़ जमियत उलमा इस्लाम तरफ़ां मदरसा अल कासमिया खां रैली कढी वई। रैली शहर जो गश्त कंदे पब्लिक पार्क पहुती, जिते JUI जे अॻुवाणनि मौलाना इस्माइल मेमण, मुफ्ती नज़ीर अहमद उमरानी, मौलाना अशरफ मेमण ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त असांजो पहिरियों ॾींहुं हिन दुनिया में जिते बि मुस्लमाननि ते ज़ुल्म थी रहियो आहे उन्हनि सां इज़हार यकजहतीअ तौरु मल्हायो आहे। कश्मीरियुनि ते ज़ुल्म थींदे 4 महीना गुज़री विया आहिनि, पर असांजी हुकूमत सिर्फ़ ट्विटर ताईं महदूद आहे। रिपोर्ट अतीकुर रहमान खत्री, सजावल।